अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। म्यूजिक बाय ऋषि राज। मिले ओकरा से अब नहीं जाई बफोन कहरी पखु बगरियाए हर बड़ती कोइले बिया रे यारवा। मिले ओकरा से अब नहीं जाई बफोन कहरी पखु बगरियाए सफा कोइले बहाला ओकरा कुछ ना बुझाला सफा कोइले बहाला ओकरा कुछ ना बुझाला लेके आइल रहे झुंडा भाई छोड़नी चलावल हीरो हुंडा भाई माल हमर कहतिया गुंडा भाई छोड़नी चलावल हीरो हुंडा भाई माल हमर कहतिया गुंडा भाई। रिकॉर्डिंग बाय आरआरके डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा। डीजे अखिलेश लोखान। सफाई जत मोरा दिलस डुबाई गौआ के लोग देखी जाला डेराई देता लो गारी बाबू औरी महाई मन करे ओकरा के जाके बजाए। सफाई जत मोरा दिलस डुबाई गौआ के लोग देखी जाला डेराई देता लो गारी बाबू औरी महाई मन करे ओकरा के जाके बजाई। झूठे कोइनी पर पोज नाही मिलत रहे रोज झूठ कोइनी पर पोज नाही मिलत रहे रोज बन गइनी मोछ मुंडा भाई छोड़नी चलावल हीरो हुंडा भाई माल हमर कहतिया गुंडा भाई छोड़नी चलावल हीरो हुंडा भाई माल हमर कहतिया गुंडा भाई। डीजे अखिलेश लोखान। पूरा करे कटर के बिया रे ढीला राजू रवाना कैलस बड़ी रे लीला परकस परवाना पूरा जन गइल जिला खत्म बिया ऊपर सखियो रे सीला सफा खत्म रे या पूरा करे कटर के बिया ढीला राजू रवाना कैलस बड़ी रे लीला परकस परवाना जानी गइल पूरा जिला खत्म बिया ऊपर सखी रे सीला बाड़ा बरतावे खिस रह जानी दात पिस बाड़ा बरतावे खिस रह जानी दात पिस मार देहबो के कुंडा भाई छोड़नी चलावल हीरो हुंडा भाई माल हमर कहतिया गुंडा भाई अब छोड़नी चलावल हीरो हुंडा भाई माल हमर कहतिया गुंडा भाई। आरआरके डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा।